नमस्कार प्रणाम भैया लोग। हम राइटर धनेश दर्कन स्वागत करतनी रउआ लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भैया लोग, आज हम लेके आ गए बानी प्रमोद प्रेमी जी के ट्रैक पे भले बन जैबू केहू के मेहर माल तू हमारे रहबू। तो हाँ भैया लोग, मार्केट में बहुत अच्छा गाना बाजा रहा भैया लोग। तो हम यही ट्रैक पे डुएट सॉन्ग लिखले बानी भैया लोग। लव सॉन्ग मैटर बा भैया लोग, रउआ लोग के बहुत पसंद आई। तो हाँ भैया एक बात और कहल चाहतनी, अगर रउआ सिंगर बानी, सिंगर बनल चाहतनी तो हमारे चैनल से जुड़ जाई। कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहनी भैया लोग। गाना कैसे लिखल जाला, गाना में तुकबंदी कैसे मिलावल जाला, सब बतावे भैया लोग। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन के ऑल करके घंटी के दबा दी। तो चलिए भैया लोग, बिना स्किप किए वीडियो के स्टार्ट करल जाओ। तो चलिए भैया लोग, रउआ लोग के पहले पढ़ के बता दी। तो देखिए भैया लोग, लिखले बनी जी मतलब गर्ल, अभी मतलब बॉय, मतलब जी मतलब लड़की, अभी मतलब लड़का। तो यही के हिसाब से रउआ लोग देख के समझ जाए हम लोग भैया लोग। तो चलिए लोग, पहले रउआ लोग के एक नज़र पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। तो लड़का के बोलबा भैया लोग, आज लागत कि बारू पिटाइल हो, कुछ बोल समझ में ना आइल हो। ये दो बार आई भैया लोग। तो फिर लड़की के बोलबा, आज तोहरे कारण घर लक भइल बा, आ राते मरले बा हम के बलम, कहेला नट ढक भइल बा, आ राते से जिए पर धोवले बलम, कहेला नट ढक भइल बा। ये दोनों एक एक बार आई भैया लोग। तो चलिए लोग, रउआ लोग के डेमो गा के सुना दे स्पष्ट हो जी भैया लोग। चलिए लोग स्टार्ट करल जाओ। आज लागत कि बारू पिटाइल हो, कुछ बोल समझ में ना आइल हो। ए जान, आज लागत कि बारू पिटाइल हो, कुछ बोल समझ में ना आइल हो। तो आज तोहरे कारण घर लक भइल बा, आ राते मरहल बा हम के बलम, कहेला नट ढक भइल बा, आ राते से जिए पधोवल बलम, कहेला नट ढक भइल बा। तो हाँ भैया लोग, गिरला मुखरा कैसन लगल भैया लोग? अच्छा लगल ना? तो एगो वीडियो को लाइक करी लोग भैया लोग, कमेंट करी लोग। चलिए लोग, अब चलो जाओ फर्स्ट अंतरा में। तो चलिए भैया लोग, रउआ लोग के एहू के पहले पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। तो लड़की के बोलबा भैया लोग, पहिला रतिया मरले बनतिया, कहेला मेडिकल करइहे हो। तो फिर से लड़का के बोलबा भैया आजा, बारू परेशान कहे सुना ये सोना, सब तोहर भाई निपटाइए हो। ये लड़की वाला लड़का वाला दोनों दो दो बार आई भैया लोग एक लाइन से। तो फिर एजा लड़की के बोलबा, ना बुझाइल कैसे ओके शक भइल बा, राते मरले बा हम के बलम, कहेला नट ढक भइल बा, आ राते से जिए पर धोवले बलम, कहेला नट ढक भइल बा। दोनों एक बार आई भैया लोग। तो चलिए लोग, रउआ लोग को डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जी भैया लोग। पहिला रतिया मरले बनतिया, कहेले मेडिकल करई है हाँ, आ बारू परेशानी कहे सुना ये सोना, आ सब तोहर भाई निपटई है हाँ। ए बड़ी डर लगता। पहिला रतिया मरले बनतिया, कहेले मेडिकल करई है हाँ, बारू परेशानी कहे सुना ये सोना, आ सब तोहर भाई निपटई है हाँ। ना बुझाइला कैसे ओके शक भइल बा, आ राते मरहल बा हम के बलम, कहेला नट ढक भइल बा, आ राते से जिए पधोवल बलम, कहेला नट ढक भइल बा। तो चलिए भैया लोग, अब चला जाओ लास्ट अंतरा में। तो चलिए भैया लोग, रउआ लोग के एहू के पहले पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। तो लड़की के बोलबा भैया लोग, 10 समझाई बिट्टू बताई, आ सूरज शराबी हमर पियावा के। तो फिर से एजा लड़का के बोल रही भैया लोग, धड़कन धनेश एजा बारे सपोर्ट में, हवे वकील सोना इहवा के। ये दोनों मिला के लड़का लड़की के भैया लोग दो दो बार रही। और जो लड़का ला बोल बा रिटर्न में रही भैया लोग। आई जौन धड़कन धनेश नाम बा, हमरे नाम है भैया लोग। ये नाम हटा हम लोग, भले दोसर नाम हटा दे हम लोग, कोनो दिक्कत नहीं के। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। फिर से लड़की के बोल बा जा, हो से बाटे ना जानू सब तोहर कइल बा,
आ राते मरले बा हमके बलम कहेला नट ढक भइल बा। आ राते से जिए पर धोवले बलम कहेला नट ढक भइल बा। तो चली लोग रउआ लोग के डेमो गा के सुना दे स्पष्ट हो जी बिया लोग। तो चली लोग स्टार्ट करल जाओ। दस समझाई बिटू बताई आ सूरज शराबी हमर पिया के आ धरे कंधने सहये जबारे सपोट में हवे अकेले सुनाई हवा के। हाँ दस समझाई बिटू बताई आ सूरज शराबी हमर पिया के आ धरे कंधने सहये जबारे सपोट में हवे अकेले सुनाई हवा के। होश बाटे न जानू सब तोहर कइले बा बड़ा डर लगता। आ राते मरहल बहम के बलम कहेला नट ढके भइले बा। आ राते से जिए पधोवले बलम कहेला नट ढके भइले बा। तो उम्मीद करता नहीं भैया लोग रउआ लोग के मैटर अच्छा लगल या अच्छा लगल तो वीडियो को लाइक कर लो, कमेंट कर लो, शेयर कर लो भैया लोग। अगर हमारे चैनल पर नए बने तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दी। तो चलिए मिला जाए अगला वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।